नाज़रीन, बनू आकिल में योम आशूर जा जुलूस बरामद किया विया आहिनि। वधीक तफ़सील इनायत भट्टी जी रिपोर्ट में। जी इस्लाम की सरबुलंदी लाइ अज़ीम कुर्बानी ॾींदड़ करबला के मैदान में हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह तआला अन्हु सचन साथियुनि के कुर्बानी के हवाले से पन्नू आकिल के इमाम बारगाह किसरे फातिमे का मातमी जुलूस बरामद थियो है, जो पन्नू आकिल के मुख्तारकारी चौक से पहुतो है। जेके मातम है, जो अज़ादार आहिनि वो चाकुन जो मातम कराया आहिनि, जंहिंखां पोइ थोड़ी देर में ही मातमी जुलूस पन्नू आकिल के इमाम बारगाह बाबुल हवाज पहुंचंदो, जिते ज़ुहर की नमाज़ अदा कई वेंदी, जंहिंखां पोइ नमाज़ खां पोइ जो साॻियो ई मातमी जुलूस ॿीहर जेको आहे सो बरामद थींदो, जेको भिटाई चौक ते पहुतो। भिटाई चौक ते जेको आहे सो उते सीना सही जो जेको मातम आहे ऐं चाकू जो मातम ॿीहर थींदो। उनखां पोइ जेके मजलिस पढ़ंदा, जंहिंखां पोइ साॻियो ई मातमी जुलूस इमाम बारगाह जो पुॼंदो। उनखां पोइ साॻे रूट खां शाम इराक इमाम बारगाह ते राति जो 10 वॻे नहर थींदो। मां ॿुधाए थो हलां, पन्नू आकिल में जेके मातम जी सिक्योरिटी आहे उहो इंतिहाई सख़्तु कई वई आहे, जिते पुलिस जा जवान ऐं रेंज जा जवान जेको आहे सो ड्यूटी सरंजाम ॾेई रहिया आहिनि ऐं मुख़्तलिफ़ हंधनि ते CC कैमराऊं नस्ब कयूं वियूं आहिनि ऐं जेके मातमी जुलूस खे मॉनिटरिंग करे रहिया आहिनि।